तो जय जोहार संगवारी हो, आप मन देखे एपिसोड 1 और एपिसोड 2, और एपिसोड 2 में यहाँ तक पहुँचे हे कि जो सन्नाटा है अपन घरवाली के मारपीट करिस हे, और ओकर मारपीट करे के बाद जब ओकर घरवाली घर गइस हे अपन मायके, तो फिर वो सन्नाटा जो लेहे गइस हे और क्षमा याचना मांग के अपन जो ससुर है, है ना, ओका बोल के फिर से ऐसे हरकत नहीं करो कि मारपीट है कि नशा वगैरह है, ओका बोल के आइस हे और लेके आए अपन घरवाली का। अब आगे एपिसोड 3 में आप मन ये देखिहा कि का सन्नाटा हा फिर दोबारा हम दारू पीना है, मारना पीटना, घर के सामान बेचना है, ओला का बंद करही कि नहीं करही, आप मन देखिहा जाके एपिसोड में, तो जाके देखा। तब तक के लिए मिलते हैं, जय जोहार, जय छत्तीसगढ़। दिशा, चल प्रियंका घर बैठे ल जाबो। आ ना तो मोर घर बैठ ले, तहाँ जाबो। चल ना ले ना, तोर घर आन दिन बैठ लेबो, ओकरे घर चल देथन, बड़ दिन ले दिखत नहीं रहिस हे। अब बता, सब बने बने तुम? हाँ, हाँ, घर में सब बने हे। का सब्जी बनाए हो? हमारा भांटा आलू तो है। हाँ। और तुमन का बनाए? हमारे घर से तुम्हारे घर में सब बने बने? हाँ, सब बने बने। हाँ, बड़ दिन हो गए ना। एहू प्रियंका कहाँ गए रहिस हे तो? हाँ, चल ना पूछथन। आ देखबो, हावय कि नहीं तेनो। होही जैसे तो लागत, बड़ दिन बाद जावत हवन। प्रियंका। हाँ दीदी, अरे बैठा। हाँ, हाँ। हाँ, बहुत दिन बाद। हाँ, तो बहुत दिन बाद दिखे। पानी लेके आऊँ तुम्हें? नहीं, भइगे, रहन दे। चाय ले लावा तो? नहीं, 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 भइगे, रहन दे। कैसे प्रियंका, बड़ दिन बाद दिखे, नहीं रहे का घर में? नहीं रहे, अपन मइके चल दिए रहे। का होगे तोला? अरे मोर पति के दुख म का बताओ, जब के शादी होए तब के मोर अम्मा पापा अच्छा देख के दिए रहिस हे, अतका दरुहा, अतका गंजहा, सब जुआ उआ खेल के पूरा मोर गहना मन का बेच डारे, सब कुछ चीज का बेच दिस, ओकर दुख म चल दिए रहे। अब एदे मनावन आके लाइस हे, और पापा बोलिस हे जा ऐसे करके तो आए हम। तभे बड़ दिन ले नहीं दिखत रहे, अउ ये नकली नकली माला पहिरे हस तो सब गहना नहीं दिखत। सोना चांदी के सब बेचा गए, का करते? अपन अपन किस्मत है। हाँ। अब सुधरहूँ कहिके बोले हे तब आए हम, पता नहीं अब का होथे, भगवान जाने। का करबे बहिनी, सबके किस्मत एके जैसे नहीं रहे ना। अउ बतावा दीदी, त तोहर का हाल चाल हे? मोर सब बढ़िया बहिनी, भगवान मोला अच्छा ही खासा भेजे हे। अब भगवान ले यही विनती के बढ़िया बढ़िया रखे मोला, मोर कुछ परेशानी नहीं है। तुम बतावा दीदी, अपन घर के हाल चाल का? मैं का बताऊं बहिनी, मोरो ही हाल हेवय। ए दे देख ना, सोना के कंगन लेहे रहिस हे मोर अम्मा हा, सब ला बेच के खा डरिस। अउ कहिथे कि ले तोर बर नवा लाहूं, पुराना ला मोला दे दे, ऐसे कहिथे बहिनी। का करबे, का दुख ला गोठियाबे, जेन तोर हाल हे, आजकल के ज्यादातर मन वैसने हे, का करबे। हमरे बढ़िया भाई, भगवान बने बने राखतिस। अब भगवान ले दुआ करहा के तोहू मन बढ़िया बढ़िया रहा, एके जगह रहत हन त अच्छा नहीं लागे ना। देखबे सब झन के ला तब देख ना का दुख ला बताए। अरे बढ़िया बढ़िया मिल गे त बढ़िया कहिथे घर के मन। अब ऐसने मिले त का कहिए, तो किस्मत है बेटी तोर, ऐसे बोल देथे, का कहिबे? कैसे करबे? का करबे बहिनी, यही तो दुख हेवय। लड़की मन के कोई जिंदगी नहीं है। एक पइत शादी होइस ना, तहाँ बन जाथे बंधना म, ना घर के रहे ना घाट के। का करबे, अपन अपन नसीब होथे, अब कैसे करबे? भगवान जेन लिख दिस तेन तो होथे। हाँ, ज्यादा टेंशन मत लेबे, ये टेंशन में ये तोर आधा शरीर ह बोजा जाही। वैसे भी बोजा तो कहाँ हेवय तुम्हर घर के? पता नहीं कहाँ है, काम में जाथों कहिके जाथे, और दारू वारू पी के घूम उम के आथे, फिर वैसने चालू हो गए। अब का होहे तेकर भगवान जाने, का करी। त तोर अब तो तोला संभालना है बहिनी, तोर घर ला बने असन रखबे। तो मैं तो संभालत हूँ, अपन जिम्मेदारी निभात हूँ, हूँ निभातिस तब तो, वो तो कुछ करे नहीं, न कुछ जिम्मेदारी है, उल्टा पैसा ही तो कौड़ी तोरा देबेच नहीं करे का बहिनी? नहीं दे, उल्टा मोर गहना मन का बेच खा के कर डाले। त घरों के सामान ला बेच देथे। हाँ, अब का करे, अब कुछ बचे नहीं, तब घर के धीरे धीरे बेचत हे। का बताओ अपन दुख का। कई जगह तो बैगा गुनिया होथे बहिनी, करवान लेते, और सेवा केंद्र तो कतकन खुल गए हे, कुछ दवाई पानी करवाते। मैं करवाए हूँ ना, तो मोर घर ठीक ठाक चलत हे। तब मैं बतावत हूँ कि बढ़िया बढ़िया करवा लेबे के। मैं जब ले करा हूँ तब ले दे बढ़िया बढ़िया हवा, तुमन तो खुद देखत हवा। जानत हूँ दीदी, लेकिन ओकरो बर तो पैसा नहीं है। सब पैसा का, का बोलथे, दारू वारू म गांजा वांजा पी पी के उड़वा देथे। ले ना बहिनी, हमन का जतका बन पाही ततका तो करबो। लेवा ना, हाँ। चल देबे, ठीक। हाँ। देखो अबे, कम से कम ठीक तो होवे घर के परिस्थिति है। ले हमन जुड़ही तेन कर देबो। हाँ, है ना? हाँ। मैं आऊँ फिर बताहाँ कुछ कुछ। हाँ। कैसे करे ला हे। चल। ले ठीक है, त बहिनी जावत हन, हाँ, फेर आबो। लेवा न, बैठ जावत हन। ले ना, ले भाई, ले जात हन, तहूँ अपन घर बार ला देख, हैं, ज्यादा टेंशन मत लेबे, ठीक? नहीं। सोचबे झन। ये ओकरो घर के परिस्थिति है ना, कैसे हवय? हाँ। ओहू ला देख तभे के तो रहना चाहिए ना। तभे तो कहे हूँ कि ले न, जतका बन पाही ततका देबो, का करबे, सब झन के समझबे, आज काल तोर त काल आज मोर, ऐसे होथे ना। हाँ, हाँ। घरे में हे, चल बैठे। बैठे हस तो? कहाँ गए रहे? अरे महू ना थोड़ा के दे दुकान कती गए रहे घूमे घामे। अब का हे, ले चल खाना वाना निकाल, महू का काम में जाए ला लेट होत हे। ठीक है ना? ले चल तो काम में जाबे ना? अरे जहाँ पगली तय कहे मोर रहते ले बिल्कुल चिंता मत कर, मैं हूँ ना। निकाल। ले चल निकाल तो चल। अरे का है यार, जल्दी जाना है। ले लाओ टिफिन ला तो, काम में जाए ले लेट होवत हे। जोर दिए ना सब। ले चल ठीक है, मैं काम में जात हूँ। हाँ। घर का तै ओखर चिंता झन करबे, पहली संगत में जो भी रही, जैसे भी रही, मैं पी खा लिया। अब यदि बढ़िया कमाहूँ और पगली, ते चिंता मत करबे। हाँ। ठीक है ना? हाँ। तो संगवारी हो, अभी सन्नाटा तो काम धाम में जात हे अभी, न दारू पियत हे, न कुछ करत हे। अभी कतेक दिन चलही कि नहीं चलही, तेक आगे जाके देखा। चल, थके आबे कोनो डहर ले ना, त परेशानी छे। एक तो हवा चो घर मा। हाँ। ले पानी वानी ला तो। ला। ए ले झोला के अंदर रख टिफिन वाला। ए ले जी। ले बैठबे त। तो का साग बनाए हे? मैं टमाटर के चटनी बनाए हूँ। ऐसे का? अभी सस्ता है तो। ले चल, हाथ पैर धोवत हूँ, खाना वाना निकालबे। अब महूँ थके आए हूँ, है नहीं? लेवा तो ना, अपन हाथ पैर का धोवा, मैं खाना निकाल। हाँ, तो खाना निकाल, काहे महूँ थके आए हूँ, है कि नहीं? हाँ। एको गिलास अउ लाबे का ओ? हाँ। ले भाई, ये हो गया, हो गया मसला। तोर चक्कर में। ले तहीं बर्तन वर्तन का मांजबे, मैं थोड़ा बस्ती कती ले आत हूँ ना। हाँ। ले चल, त फेर मैं आत हूँ, थोड़ा बस्ती कती ले बनत हूँ। ये साले संगत मन कते टूरा बनत हूँ। आजकल सन्नाटा कहाँ रहिथे गा, दिखे नहीं। बढ़िया ना यार, चल कहाँ जाथे, कहाँ अरे आथे? हाँ, बहुत दिन हो गए, वही समय के पिए खाए रहे, तेने खाए हन, अब भेंटे नहीं होथे। कहाँ जाथे आजकल वो टूरा हा, दिखबे नहीं करे। लगत हे अब बाई वाई आ गए ओकर, तो संगी साथी छोड़ दिए लगथे। आजकल भेंट नहीं होथे मोरो से, हाँ। दुकानों नहीं आया थे आजकल, सैलून दुकान मोर। महूँ के लगत हे इसी टाइप के का? हाँ। का बा आजकल भूल गए टूरा हा लगत हे। का बा सन्नाटा भाई, पहली बहुत तो आज रोज बुलाया था, कहाँ आज मोनू, कहाँ आज कहिके। हाँ ना। लेकिन आज तो दिखबे नहीं करा आजकल। अबे घुंघरू, आ मोनू खड़े हे, आ इनका चक्कर में तो मोर डौकी छुटाउल हो गए रहिस। आ मोर ससुरो चेताही पीबे झन, बढ़िया कमाहा धमाहा कहिके। इनखा ले मोको साइड मार के निकलना चाहिए। हाँ मोनू भाई, सब बढ़िया? सब बढ़िया यार, वही कहत रहे सन्नाटा के भिड़ते हैं तो दारू वारू पीते नहीं को दिन। हाँ। ए रे सन्नाटा टिप लगत हे हमको, लुको के भागत टोपी का। पकड़ तो। अरे सन्नाटा। अरे तुम तो छान चिन्ह है कि मैं लुका के जा कहाँ जाथे भैया, आजकल का भेंट नहीं होता। भेंट ही डले में झन भेंटे। कब तक लुका लुका, सुन ना सन्नाटा भाई। हाँ। आजकल ना सही बात, बाई जी के आए के बाद बलद गे हस का? देख भाई, का हे, डौकी लइका बहुत बलद गे हे। अब आ जाथे ना, शादीशुदा हो जाथे। हाँ, हाँ। थोड़ा सबको देखे ल पड़थे भाई, घर गृहस्थी वाला हो गए हम यार। अब तुम, ए घुंघरू अउ तहूँ। पहली ना, हाँ। पहली तो आ जात रहे गा, चल ना मोनू भाई, चल ना कोनो जुगाड़। हाँ, फोनो। देख भाई। डौकी के आए के बाद बलद गे हस का? अब तुंहरो शादी होहा त जनिहा। हाँ। का होथे। अब महूँ को देखना हे भाई, काल के काल मैं अकेला रहेंव त कमा खा के मस्त पियंव खावंव यार। अब महूँ दू झी हो गए हंव। अब मोर ससुरो ह चिल्लाथे अब्बड़। हाँ। अबे तो जानत हे, घुंघरू को बताए घलो रहेंव, दिन भेंटे रहेंव। आजकल नहीं आथस ना दुकानों में। तो कहाँ ले जाओ अब? तो सुन ना, अब सन्नाटा भाई दे, मुलाकात तो होगे, सुन ना। लेवा तुमन निकला घुंघरू। अरे पहले सुनबे गा, पार्टी वार्टी पार्टी वार्टी नहीं रहा भाई, मैं सन्नाटा भाई, बहुत दिन बाद भेंट होगा। अरे बहुत दिन बाद भेंट होगा, समझेगा। ले जावन नंबर वाला लाते। ले ना, ले ना, नंबर 1 के बाटल लेके आत हूँ ना मैं। कुछ नहीं तो नंबर 2 ला दादा, मैं चेत गए हूँ भाई मोका। अरे सन्नाटा भाई, तो नहीं, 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 ज्यादा नहीं, थोड़ा सा ले ले। जाए देवो भाई, नहीं, नहीं, नहीं। ले सन्नाटा भाई, बलद गे तहूँ यार आज। का हे यार, अपन घर के परिस्थिति ला अपन जानथे भाई। अब महूँ खर्चा बाढ़ गए, मैं डौकी वाली का लेके यार, के अरे सुन ना सन्नाटा भाई, कभू काल में तो कहिथन भाई के, भाई के छोड़ भाई, तू हमार लगत हे ना पैसा, तोला 1 रुपया नहीं लगे, तोला 1 रुपया मांगबो ते बोलबे। पैसा वाला बात नहीं हे भाई, का हे महूँ परिवार वाला, पैसा तो महूँ खर्चा कर सकत हूँ, फेर ये सब चीज तीन पाँच में नहीं रहा। 2 किलो मुर्गा लात हन, तो? डबल नंबर 1 के बम्फर लात हन, डिस्पोजल, सब खर्चा हमारे। सब तो पीना खाना हे साथ बस में, हमर का हे उतना जानता। अब बहुत दिन बाद बैठे बोलत हन, दू झी हम का करब, ते कल एक झी अउ आ जाते तो बहुत अच्छा रहितिस। तीन चार झी बैठ जाते ना तो थोड़ा ठीक। अब संगी मन सब बाहर चल दिए हे। अब तहीं तो हस भाई सन्नाटा एक झी सुख दुख के साथी यार, बचपन के यार। ले, मैं थोड़ा सोच के बतात हूँ। हाँ, हाँ। ए साले के टूरा मन खर्चा का हम करब कथे, मोर पैसा तो बाँचबेच करही ना। हिसाब ले हे बाई जी हा, तो मैं पूरा हिसाब दे दूँ। खाहूँ पीहूँ इंखर, इन तो खर्चा करत हे, आज भर खा लेना चाहिए। ले चल भाई, अब बोलत हे ना। हाँ। चला तो फिर आज चल तो फिर बैठथन, चल गा, चल गा भैया घुंघरू। चल देखथन भट्ठी वट्ठी नंबर 1 लेके आ, वो मुर्गा, वो सुन ना। हाँ, फिर देख, वो ढाबा में बनवा लेबे। सुन, सुन रे दादा, मोला पैसा कौड़ी नहीं है यार। कोई दिक्कत नहीं है। ठीक है ना? कोई दिक्कत नहीं है, ठीक है? हाँ, चल। अरे, एक दिन में नहीं कुछ देख। भाई, जाए बर तो जात हूँ। हाँ। उनमें थोड़ थार पीहूँ यार, का है? बाइयो जी को पता झन चला, मोरो घर परिवार झन टूटे। चल ना, चल। हाँ। दोस्ती यारी प्यार मोहब्बत के चक्कर में चल देते। हाँ, हाँ, कोई दिक्कत नहीं। लेवा चला। चल तो पीथन, चल, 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 भाई, चल। चल ना, मोर गाड़ी में चलथन। ले आप गाड़ी में, तो फिर बैठा ये हम दोनों झी बैठे हन, एक झी जावा कोनो है। हाँ, ले मैं चल दो, ठीक है? चल, ठीक है ना? चल। जा, चल, वो गाड़ी लेके आ, जा, हम ये दे हन, ये दे। ले घुंघरू बैठ। बता दो। अब वो लेके आ है। हाँ ना। अब मैं थोड़ थार पीहूँ रे भाई, मोर समस्या का तो पूरा तोको बता रहे हूँ, अपन किस्सा हाँ ना, हाँ। वही कारण ना पैसा उपयोग नहीं करना है भाई, डौकी लइका के देखना है। आज हम दू हन, कल तीन हो, जब तीन दिन का हो है। अब ये संगत मन का तुमको लगा ही नहीं यार। वो का तो आऊ। ठीक है, कैसे करबे? चल ठीक है, बनाबो। ये रे पी डले, ए भाई जी जाने मत, थोड़ा कंट्रोल करके जहाँ। खैर कम पिए हँव आज तो, खैर पता नहीं चले ओका। चल नहीं जाने, नहीं, कम हो, कंट्रोल में हो, नहीं जाने। डौकी अंगनई में बइठे हे, थोड़ा संभल के जाए ल परही। अब डौकी के हमका डेराए ल परथे, डौका होगे, गोड़ो लड़मड़ाथे, चल, चलना चाहिए। अरे, अपन थोरको ज्यादा पी देबे, अपन बाप घर भाग जाथे। अरे डौकी, एका तो ना बतलाऊंगा मैं क्या हूँ, सन्नाटा क्या है, इसको भी पता नहीं है। चल, चलना चाहिए। चल तो, एहू जाने झन। चल, चुपचाप बैठना चाहिए। जाने झन कथंव, थोड़े एकर से बच के भी काम करना हे। अरे सुन तो। हाँ? काय करत हस? कुछ नहीं, घर में बैठे। हाँ, खाना वाना बना डरे त? हाँ, बना डरे। हाँ, हाँ। का सब्जी बनाए हस? मैं भाटा आलू बना रहे हूँ। हाँ, हाँ। ले न तो फिर खाना वाना के का निकालबे? कैसे अजीब से भक भक आवत हे? काय भक भक आथे? काय भक भक आथे? कैसे दारू वारू के खुशबू आथे? दारू? अरे कोनो कुछु कहीं के होय, मोका तो नहीं आथे। कहाँ दारू के आथे हो? दिखा तो, तो पिए। अरे नहीं पिए हन। ले ले, खाना का निकाल। खाना निकाल डारे हंव, तुम खा लेवा, मैं जात हूँ पानी भर के आत हूँ। हाँ, ले ले, जा, जा, जा। अब बाई जी तो गए पानी बर, अब मोका कुछ न कुछ गणित लगाए ल परही। अब थोड़कन पिए हैं तो ओतका पिए में तो मजा आते नहीं है। एक तो पहली के पियइया आदमी, का जुगाड़ जमाए जाए। वो दारी तो साइकिल ल बेच दिए रहे, धान मिसा गए हे और डौकी गए हे पानी बर। तब उसको देखते हैं। 5 किलो तो होबेच करे, माने आज के खर्चा तो जरूर हो जाए। कोन दुकान में लेगना चाही? हाँ, वो लादा पेटला के दुकान में लेगना चाही। ये डौकी मत आ जाए। तो जय जोहार संगवारी हो। तो आप मन देखे कि सन्नाटा हा अभी तक तो दारू वगैरह नहीं छोड़े हे, अब घर के सामान का बेचना फिर से चालू कर दिए हे। तो अब आगे के कहानी आप मन ला मिलही एपिसोड 4 में। तब तक के लिए हमारे पास बने रहिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हमारे जो वीडियो है वो लाइक, शेयर, सब्सक्राइब करा ताकि सब तक पहुँचे वीडियो हा। धन्यवाद।